याडी संत ईश्वरसिंगजी महाराज, शिवचरणजी बापू, धर्मगुरु प्रेमसिंगजी महाराज। वा। समाजेर आदि अनादि देवी देवतान प्रथम वंदन करताणी आजेरो कार्यक्रम निमित्त तम हमेशन मालम छ। ईश्वरनगर तांडेरे माई वीर बजरंग बली ये हनुमंतरायरे कळसेरो कार्यक्रम हे निमित्तेती तमाम जमे हुए जो कोण वरे परेती आये जो कोण हमारे सेवा भाया, जेता भाया, भाविक भक्तगण। हॅलो। आबे लगू हमारे आदरणीय महान वक्ता तांडेरे कविजन मंडळी भजन कीधी। जेरे बाद हमारे गुरुबंधु गुरु माऊली हमारे शेषरावजी मामा एरो सुद्धा कार्यक्रम हुए, तमाम सांभळन लीधे। आजेरो कार्यक्रमेरो तमामे सेन मालम छ क जेरे विश्वेरे माई एक नंबरेरो महान योगी, महान ब्रह्मचारी, जे नैष्ठिक ब्रह्मचारी कच, याडीरे उदरेर माई जना जन्म लीधो। वा वा। जे वेळेन जेर कर्म इंद्र याडीन कोनी दिकाय असो एक ये भारत भूमिकारे ऊपर नैष्ठिक ब्रह्मचारी जेन हनुमंतराया कच। शाबास। जेन भगवान राम प्रभुरो असो आशीर्वाद छ। वा। जत मारो मंदिर कोनी रिये, मारो देवळ कोनी रिये। वा। पण प्रत्येक गामेरे माई, हा, तार मंदिर रिये, तार देवळ रिये। वा वा। ये हुकमाती आज हनुमंतरायरो मंदिर छे, हनुमंतरायरो देवळ छे, असो कधी गाम छेई। छेनी, छेनी। ये भारत भूमिकारे ऊपर, वा, जत दी घर विये, जत तीन घर विये, जत लाखो घरेर वस्ती विये, हा, पण वो वस्तीरे माई हनुमंतरायरो मंदिर जरूर छ। वा, वा। दुसर कुळशी मंदिर विये, हा, न विये, वा, पण एक हनुमंतरायरो मंदिर छ। ओरे कार्यक्रमेरे सर्व आबे लगू हमारे माऊली कार्यक्रम कीधे। वा। म सुद्धा मारे बोबडे वाचाती जतरा काही केतो आहे, जतरा काही बोलतो आहे, ओतरा बोलेर प्रयत्न करू छू। तम भलाय तमारे मानेन आग्रह देताणी आते लगू आये, कारण कार्यक्रमेन लगे हात सुरुवात करू छू। वा। ओम नमोजी ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचर। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः। नमो सद्गुरु तुकिया ज्ञानदीपा। नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा। नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ते। नमो सद्गुरु भास्कराय पूर्ण कीर्ती। सेवे लागी सेवक झालो, तुमचे लागलो निज चरणा। शरण शरण जी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता। सेवालाल भगवान की जय। माऊली श्री जगदंबा देवी की जय। अखंड बळवंत रामरावजी भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। पवनसुत हनुमान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गुरुदेव रूपसिंग जी महाराज की जय। हो, तोन बलावू भरोसा केरी पण हालेनी। वा, वा। जग दुनिया तू पोसरीनी रे। हो रे। ए भरोसण मावे। ए लाखेरो लंगोटो हीरारो दरबार। वा भिया बोला। झुर मोती शोभमय पगे ऊपर। वा, वा, वा। घडी घडी तारो करू वंदन। ए हो रे। ए सगुणा मावे। कारण चालू कार्यक्रमेर ऊपर हरिभक्त परायण हमारे गुरु माऊली श्रीचंदजी महाराज रेवाळे ईश्वरनगर, ओरे सामती 101 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। आणि हमारे हरिभक्त परायण सुधाकरजी महाराज रमेश जाधव, सुधाकर रमेश जाधव ये सनेही मित्र सामती 51 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। निज बळे निज शक्ती सोडविली सीता, म्हणून येणे झाले अवध्या रघुनाथा। अवध्या रघुनाथा। वा, वा, वा। विश्वेरे पुठेर ऊपर, ये ब्रह्मांडेरे पुठेर ऊपर, ये बंजारा समाजेन तम हमज कोनी, तो आदि अनादि काळेती इतर समाज केतो केतो आयो तो बंजारो का रहना रान में, खाना पीना पान में, अवस पूनम कान में, तम हमेन भक्ती अर्चना पूजा काईच कोनी मालम र। वा, वा, वा। पण एन मालम करन देरे सारू, थोर साधु संतेन जन्मेन लाहेरे सारू, वा, वा। जगदंबा देवी ये बंजारा समाजेर माई महान महान साधु संतेन धुंडी। वा। ये समाजेरे माई, जना हमारे माऊली के, काळू नायके कंती लेताणी, काळू नायके कंती लेताणी तो हमारे रामराव बापू लोग ई भक्ती देती देती आई, आई, ये आई। समाजेन भक्ती शिकाई। वा। एक समाजेरे माई संत ईश्वर सिंगजी बापू, जत पोहरागडेर ऊपर रेवाळो मनक्या, आणि ओथेती जना फरतो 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 एक देश गमन करे सारू निकळो। वा। अरे जेरकन काई साधुकन रचच काई? साधुकन धन दौलत रेनी, माडी हवेली रेनी, घर बंगला रेनी। वा, वा। साधुरकन वेतोच काई? हातेर माई एक लकडी र, वा। जेन सोटा तम हम नाम ठेराय। शाबास। खांदेर ऊपर एक लुंगी शेला नाक लेताणी, वा। हातेर माई एक लोटा लेताणी साधु समाजेर माई गमन किदो। समाजेर माई बंजारा समाज जता जता अंधकारेर माई र, वा। जेन वजाळो पाडे सारू ई संतेर कृपा दृष्टी हुई। शाबास। पण जगदंबा देवी समाजेर ऊपर कार्य किदी चीज काई मैया तू? वा। ये समाजेर माई असो काही कार्य किदी। वा। थोर साधु संतेन जन्मेन लाई। सेवा देता बामणान भक्ती शिकाई। ओरे भंडारे वेस भराई दिये। सगुणा। ए ईश्वर सिंह आयो तारे कन। भक्तीरो दान झलाई साधुन। तार नामेरो बोले भजन। ए भरोसणमा। संत हकारे। पण काही केन सेवा भाया हकारो। वा। हे मैया, निर्गुणेम तोन कत देखेवाळो छु। वा, वा, वा। संजय मारुती राठोड, ये भाईरे सामती ईश्वरनगर, ये भाईरे सामती 51 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। कत देखेवाळ छा, मैया तोन कत धुंडेवाळ छा। वा, वा। संत श्री सेवा भाया को, निर्गुणेर माई तोन कत देखेवाळो छु। वा, वा, वा। निर्गुणेर माईरो मनक्या दिखाई। पण तू एक वेळा सगुणेर माई आजो। आजो, आजो। सगुणेर माई आजो। सगुण रूपी तार भक्ती मन दिखाजो। वा, वा। जर सगुणेर माई जर आते वीस, सदोनीत मार जीभेर ऊपर बेसन रेती वीस, वा। तो तार भक्ती करू छु, करू छु। लार दी अवतारेम तोन म तपासन देख लिदो। वा, वा। दी अवतारेर माई। हा, तोन तपास लिदो। तू कसे को काई करेची मन मालम वेगो। वा, वा, वा। जेन पेलो अवतार, जेन धनुसात केरेचा। वा, वा। एर माई तू खूप मन यातना पडाई। जेन दुसरो अवतार, सुरासात केरेचा। वा, वा। एर माई मारी बोटी, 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 बोटी करा नाकी। भीतेर माई बंधा नाकी। वा। अतरा तू चिल वेताणी तरी मन आजी भार काढताणी आजी भक्ती लक्यायची। वा। तार भक्ती कुणसे रूपेती लियावळो छु मैया। निर्गुणेर माई मन दिखायवाळ छे। वा। सगुणेर माई आजो। आजो। सगुण रूपी भक्ती देजो। वा। कारण सेवा भाया सगुणेम बलायो। कारण वेळोवेळेर ऊपर जगदंबा देवी सेवा भायान साथ दिनी। वा। ई मर्यामा आज भी बंजारा समाजेन साथ देती देती आईच। कारण प्रथम वंदन ओ जगदंबा देवीन करताणी दी शब्देर माई जगद्गुरु सेवा भायान बलावा। ओरे सवाई बंजारा समाजेरो पिळो पान हलेनी। वा, वा। लारेर काळेम जुने भजन्या केते गज म कोनी केरो। कारण हमारे स्नेही मित्र करेती प्रेम देवळ सुरेश रमेश जाधव, उत्कृष्ट झिलकरी येरे सामती 51 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। लारेर काळेम जुने भजन्या के, म कोनी केरो, पण वंदूर केई काही वात। जरी एखादी, लार आजी हमारे कवी हमारे फुलाजी नाना बोलेवाळोच। हा, तासन बेटो डोकरा। मग काही काई के ध्यान, काई केवाळो छ गोलारती। हव। पण लारेर काळेम डोकरी डोकरा के जको वात छ। वा, वा। समुद्रेर पर मल्हाळ छे। हव। समुद्रेर पर मल्हाळ छे। हा। अन गोरमाटीन बंजारा समाजेन सेवा भाया सवाई देव छे। देव छे। वा। अब बकम लोक समुद्रेर परई चढेर। हव। पण डोकरी डोकरा अतरा दूर जना फरे कोनी, दिठे कोनी करन वो सहज के दिने। हव। समुद्रेर पर मल्हाळ छे। वा। सेवा भाया सवाई तम हमेन देव छे। देव छे। वा। अन खरोखरच जर दिठे, हव, जर ये समाजेर माई ये महान महान संत जर ना आये, वा, वा, तम हमेन आज भी भक्ती कळेवाळ र कोनी। कोनी कळेवाळ। आज भी तम हम, हा, गवार पडेती फरेवाळ रा। वा। पण वो साधू संत आये, हातेर माई काही न काही राय एके जागे पुराव छ महाराज। वा। संत आये करन ग्रंथ लखे, हा, ग्रंथ लखे करन तम हमेन दैवत कळो, दैवत कळो करन तम हम भक्ती मार्गेन लागे, ई साधू संतेरो पुराव छ। वा, वा। करन वो सेवा भायान वंदन करताणी आंगेर विषय समू वळेवाळो छु। हा। सेवा भाया तम हमेन दिनो छ काई छ? वा, वा। सेवा भाया काई दिनो छ? हा। सेवा भाया कनती तम हम काई लिदे छा? वा। सेवा भाया कनती काई लिदे छा? तारे बिना कुण दिये साथ सेवा भाया। ए बोला रोजी दन रात रे। तारे बिना कुण दिये साथ गोदीवाळा। बोला रोजी दन रात रे। तारे बिना कुण दिये साथ सेवा भाया। बोला रोजी दन रात रे। तारे बिना कुण दिये साथ सेवा भाया, बोला रोजी दन रात रे। घणो अनाड़ी तारो समाज। प्रभु रखड इंदुरी लाज। ये तो टांडो ढाळे जत होत सेवा भाया। बोला रोजी दन रात। तारे बिना कुण दिये साथ सेवा भाया, बोला रोजी दन रात। तारे बिना कुण दिये साथ सेवा भाया। बोला रोजी दन रात। बोला रोजी दन रात। वा, वा, वा। तम हमेन बोलायवाळ। हा। आज सेच कवी कच। हा। चार वाणी छ, चार खाणी छ। वा, वा, वा। चार वाणीरे पैकी परा, पश्यंता, मध्यमा, वैखरी। हा। जेन अनुर्वाचा साधू संत भोगे तम हमेन मालम बी छेनी। वा, वा, वा। पण जेन परा, पश्यंता, मध्यमा, वैखरी। शाबास। वैखरी वाचान दन रात बोलायवाळ एक संत। हा वा। वैखरी वाचान बोलायवाळ, दन रात बोलायवाळ एक कोईतरी ईश्वर छ। हा। आणि ईश्वरेर भरोसे तम हमार गाडी छ। वा, वा। आणि जे जागेर ऊपर, हा, घणो अनाड़ी तारो समाज। शाबास। प्रभु रखाड इंदुर लाज। वा, वा। ये तांडो ढाळे जत होत सेवा भाया। बोला रोजी दन रात। बोला रोजी दन रात। वा, वा। कारण चालू कार्यक्रमेर ऊपर श्री माननीय हमारे मामाश्री दिगंबर रघुनाथ जाधव, ईश्वरनगर तांडा, मामा समती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। हमारे काका राम महाराज, ईश्वरनगर, इंदुरे समती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। जितेंद्र भीमराव राठोड, ईश्वरनगर, ये भाई समती 51 रुपया आणि माणिक गोपीलाल राठोड, हिपनाळी तांडा, ये काका समती 51 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। कारण संत सेवा भाया तम हमेन दिनो काई, सेवा भाया कनती लिदे काई? वा। सेवा भाया, हा, काई दिनो ये समाजेन? हा, वा। समाज तार कनती मांगणी काई मांगो? वा। समाजेन जत तांडो ढाळे, जत जत हमार छावणी चालती चालती वो जागे हम तांडो ढाळ नाके। वा। पण वो जागेर ऊपर दिनो काई महाराज? हा, वा। हाते माई धोळो ध्वज देना। लगी हुब किदो तांडे तांडेन। ए, हा, हा, हा। हम समजे दनेन रात सेवा भाया। बोला रोजी दन रात रे। तारे बिना कुण दिये साथ सेवा भाया, बोला रोजी दन रात रे। ए प्रभु तारो किदे वर्णन। ए, ओ, वा, वा, वा। समाजेन शिकायो ची ज्ञान। अखंड लागी तारी ज्योत सेवा भाया। बोला रोजी दन रात रे। तारे बिना कुण दिये साथ सेवा भाया, बोला रोजी दन रात रे। कारण चालू कार्यक्रमेर ऊपर सुरेश भीमराव जाधव, सरपंच ईश्वरनगर आणि दुर्गानगर, आयोजक पिसा कोई दुसर दे रे जो आयोजक है हमारे, वत्त बेटो जी, हा, सरपंच साहेब समती 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। सोबत भीमा नायक बी आमेलो आपणो। रोहिदास गोविंद पवार, दुर्गानगर तांडा, ये हमारे भाऊजी समती 51 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। धन्यवाद। कारण का केरो छू, सेवा भाया समाजेन एक मागणी मांगे, जना मागणीर जर विचार दिटे, तो बंजारा समाजेरे माई दी झेंडा मौजूद छ, एक धोळो झेंडा, एक भगवा झेंडा। वा, वा। ये दी झेंडारे छेंडीर माई रेवाळो ज्ञानी ध्यानी गोरमाटी समाज, वा रे वा। समाजेन धोळो ध्वज दिनो, अन धोळे ध्वजेरे भरोसेर ऊपर आज भी समाज फरतो फरतो जावच। डुंगर दरिया खोळार माई कती गोरमाटी समाज विये, तो ये समाजेर गाडी निभायेवाळो प्रभु तू छी। कारण तोन वंदन एर सारू करच समाज, ये समाजेर अंधकारे माईती प्रकाश वझाळेर माई लायो। जसो दीपके विना, दिवे विना घरेम अंधारो छ, जसे संते विना काई काई गाम अंधारो पडेच महाराज आज भी। छ, छ। लारेर काळेम हमारे साधु संत के, अन वो विचारधारा तमाम मोटा है, जिस गांव में गुरु भक्ति नहीं, जिस गांव में गुरु भक्ति नहीं, संत नहीं मेहमान, वो गांव तो नहीं बोले, मसनोटा बहे समान। वाह, वाह, वाह। जिस घर में गुरु भक्ति नहीं, संत नहीं मेहमान, वो घर तो नहीं बोले, मसनोटा बहे समान। वाह, वाह। जे गामेर माई साधुरो आणो जाणो छेई, जे गामेर माई संतेरो आणो जाणो छेई, गाम कोनी, मसनोटा समान दिसावच। वाह, वाह, वाह। मसनोटा समान दिसावच। जत साधुरो आणो जाणो विये, जत साधुर फेरी विये, जत संतेर फेरो विये, वो जागेर ऊपर तम देखो, वो लोकुरो बोलनेम सुद्धा बदल रच। लोकुरे बोलनेम सुद्धा बदल रच। वाह, वाह। जे मनक्यान काहीच कळेनी। कळेनी असो कोई छे? जगेर माई सेनच कळरोच। वाह, वाह। जेन गुरु भक्ती मालम छे, जेन संत मालम छे, जेन धार्मिक वाते मालम छे, ओर बोलनो देखो तम बोलनो। वाह। हनु कसो ही मनक्या वे तो, मोठो रे द नानक्या रे द आखूडपणेतीच बोलच। वाह, वाह। मोठो रे द, नानक्या रे द, आखूडपणेतीच बोलच। बोल, बोल। अन आखूडपणेती बोलेवाळ लोकुरो कतीच काई रेगो कोनती। जत्रा नरमो बोल्या, जत्रा नानक्यापणेती बोल्या। वाह। लहानपण दे रे देवा, अन मुंगी साखरेचा रवा। वाह, वाह। नानक्यापणेती काही लोक उधरगे, अन मोठोपणो लेवाळ काही लोक जर जर वेगे, जर जर वेगे। मालम छ। कारण जर जर मत वा महाराज। आज हनुमंतराया किदोच काई? वाह, वाह। जेर गामे गामे मंदिर छ, मंदिर छे या असो गाम छ। हनुमंतराया किदो काई? वाह। फक्त सेवा करेरो काम किदो। हनुमंतराया सेवा किदो। सेवा करेरो काम किदो। एक प्रसंग छ हनुमंतरायारो। एक प्रसंग छ, जना अयोध्यार माई रामप्रभु होटो आयो तो। अयोध्यार माई रामप्रभु होटो आयो। आयो। 184 खुर्ची बणायो। वाह, वाह। 184 खुर्ची बणायो। वाह। सोबतेर लोकुन बेसे सारू सिंहासन जागेर जत बसारो, जागेर जत रखाळ नाको। वाह, वाह। सभा बसेवाळ छ, सभार माई से आताणी जेर जेर स्टेजेर ऊपर बेसेवाळ छ। वाह, वाह, वाह। हकारच नी आज भी माईक लेताणी। माईक लेन हकारच स्टेज घाल देदो। वाह। स्टेजेर ऊपर कार्यकर्ता आये दो। एक मनक्या हाते माईक लेलच। वाह, वाह। अमुक अमुक आमदार साहेब आणून स्टेजेर ऊपर बेसून। आमदार साहेब बेसगो। लगेच ओर लारेर कार्यकर्ता ओन हकारच न बसारच। बसारच। वसे प्रकारेती रामप्रभु सेन सिंहासन घालो, सेन बसारो। वाह। पण हनुमंतरायारो सिंहासन आणि आसन कोनी र महाराज। वाह, वाह, वाह। वोत रह कोनी। तो प्रसंगेर ऊपर सीता माऊलीन आठवण हुयो। वाह। सीता माऊली की जो कार्य किदोच, जे काम किदोच, भुटाचोर लोकुर आसन छ, मार हनुमंतरायारो आसन छे, एर सारू सीता माता राम प्रभु कन जान गराणो मांडी, वाह। जेर सारू गरुड ध्वज, गरुडेर पंखेरो कदो सिंहासन बसारो, वाह। पण हनुमंतराया सिंहासने बेटो कोनी महाराज। हाव। का कोनी बेटो? मन काई चावच? मन काई चावच? तार फक्त सेवा चावच। वाह, वाह, वाह। पगेर सेवा चावच। हाव। शरण शरण जी हनुमंता, वाह। तुम्हा आलो रामदूता, वाह। तार पगेर सेवा चावच, हाव। चरणेर सेवा चावच। वाह। एर सारू हनुमंतराया को, मन सिंहासनेर ऊपर बेसेर छेई, हाव। मन फक्त तार पगेर सेवा चावच करन पगे कन बेसन रिदो करा। आज भी प्रत्येक जागेवर ऊपर तम हम देखा, हा। रामेर मूर्ति सोबत जते हनुमंतरायार मूर्ति वे तो हुबरन छेई महाराज। वाह, वाह, वाह। पगे कन, हा। गोडी टेकन मूर्ति छ, हा। आणि ऊ कार्य किदो करन जेर गामे गामे देवळ छ, गामे गामे मंदिर छ, वाह, वाह। गामे गामे मंदिरे मूर्ति छ, हा। आणि मूर्ति जर वेजाती वे, हा। तो थोर महात्मार वच, हा। आपण मूर्ति भलाई मत वे दो, वाह। खाली कीर्ति तरी वेच। करो, करो। खाली कीर्ति तरी करो। हा, म ऊच करो। हावनी। कीर्ति तरी करो। वेजाई चाय। वाह। कीर्ति करगे लोक, ओंदुर नाम छ, नाम आढळ छ। कारण सद्गुरुन वंदन करताणी महाराज, जेन जगद्गुरु सेवा भायान वंदन करताणी। बालाजी शिवाजी जाधव। बालाजी शिवाजी। शिवाजी जाधव, रेवाळे ईश्वरनगर तांडा, ये हमारे जाधव हमारे समती 101 रुपया भेट दिनो, भेटी बद्दल धन्यवाद। खरं वो सद्गुरु वंदन करेर, तुम्हारा सद्गुरु तम हमेन दिनो काई? वाह। सद्गुरुनाथ पकड मारो हात रे। सद्गुरुनाथ पकड मारो हात रे। ए सद्गुरुनाथ पकड मारो हात रे। सद्गुरुनाथ पकड। जोते माई जोत पकड मारो हात रे। फुटपाथ मातो। सद्गुरुनाथ पकड मारो हात रे। फुटपाथ मातो, फुटपाथ हुए तो वजन ज्यादा जावच आपणो। हिशोबेती रे रो। हेट तेज आज तुटेस रिक्षे पण। दोई काकाच, मार वजन कमी दोई रो, मुणांग यूट्यूबच भरना खीच रे तू। अन पुन्हा कसं कोण, गाना ऐसा गाइए चाहिए उसमें सार, गांडू भडवे भाग चले सुरवीर करे शृंगार कला। शृंगार। वा, वा। और आपणे मायर दबेटर जर विये, हा, तो षड विकार मद मत्सर दंभ अहंकारेन दबेटेवाळ लोक। और आपण बी दबाव, हा, पण कधीतरी प्रेमेती। वा। प्रेमेरे पै धासच सद्गुरुनाथ पकड मारो हात। लेजो मन लेजो मन तारे सोबत। वा, वा, वा। सद्गुरु सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी? ज्याने निज दृष्टी दाविली। वा, वा। पुण्य घडले कोट्यान कोटी। शाबास। ऐसे सद्गुरुशी ना भजसी। शेवटी पापही पापही उरे। वा, वा। पण चालू कार्यक्रमेर ऊपर गजानन काहीच भाई, हा, गजानन बाई जेर सरू केलो मी। गजानन बाई मेंबर छ नी, मेंबर ये हमारे बाई समती 51 रुपया भेट, भेटेर बद्दल धन्यवाद। मोहन रतन सिंग नाईक, ईश्वरनगर इंदूर समती 101 रुपया भेट। मारुती बालू काई सद्गुरु पारसेरी खाण। वा, वा। मनख्या जीव लोखंडे समान। शाबास। भेळ जोते माई जोत पकड मारो हात। लेजो मन तारे सोबत। लेजो मन तारे सोबत। वा, वा, पण वा। सद्गुरुन वळखे सारू कुणस लोक काई किदे तम हमेन मालम छ। हा, वा। भिलणेरी शबरी ऊ छोरी। ए बाबा। वने माई माररी ती फेरी। मळी संतेरी साथ पकड मारो हात रे। सद्गुरुनाथ पकड मारो। भिलणेरी शबरी ऊ छोरी। वा, वा, वा। वने माई माररी ती फेरी। मळी संतेरी साथ पकड मारो हात रे। चाल सद्गुरुनाथ पकड मारो। भिलणेर शबरीर। हा। भील म्हणजे निव्वळ मारेवाळ लोक, चोरी करेवाळ लोक। वा, वा, वा। भिलणेर एक सबरी नामेर छोरी र। हा। आणि वो सबरी छोरी रे वाह्यारे माई। वा, वा। सबरी छोरी रे वाह्यारे माई। हा। ओर बाप वऱ्हाडेर सारू जेवण काई बणा मेलो तो। हा। ओर बापेर हार, बहे हार निद्रा मैथुन। वा, वा। चारी योनी समसमान। हा। परी मनुष्य देहीच निदाने। वा। सच्चिदानंद पदवी घेणे। वा, वा। एवढा अधिकार नारायणे कर पावल कन्हैया दिधला असे। दिधला असे। हा। प्रसंगेनुसार, वा, भिलणेर सबरी रे वायार माई ओर बाप बणायवाळो रको, न बणायवाळो रको। हा, पण लान बांध मेलो तो रोजडा। रोजडा लाताणी बांध मेलो। वा, वा, वा। रोजडा लान बांध मेलो। हा, वा। नरवेलीर सोबत सहेली रच। वा। वेतडूर सोबत लेरिया रच। हा, वा। नरवेलीर सोबत, हा, ओरी सखी सोबतळे रच। रच। हा। सखी सोबतळेन सहज भिलणेर सबरी पूछी बाई। हा, ये काहीच क लागो। ये जनावर लान का बांध मेलेस? हा। ये जनावरेन लान कसे का बांध मेलेस? हा। जना सबरी, वा, सवार प्रभाती तार बाप, हा, ये सारी वराडेवाळ्यान हीच खरायवाळोच क लागो। काटेवाळच क लागो तार वायामा। सारी वराडेवाळ्यान हा, येरच मास खरायवाळोच। हा। जेन दुसरेर जीवात्मा कळतो विये, वा, वा। जेन दुसरेरो, हा, दुःख कळतो विये। वा, वा। काई काई वाते, हा, सांभळन लेल दे। वा। वो आपणे आयुष्यम कायमी पडच। पड, पड। म काई असो ज्ञानी पंडित छेई, काई जुनो भजन्या छेई। हा, वा। पण आदरणीय जर कृपा दृष्टी यूट्यूब मुळांगच। वा। म खूप गवारच भजन्यारून गवार गवारच रेतो तो। ढेर माळ बचपणेती र। हा, वा। पण कथेन फेरी पडी को शेषराव मामार। वा, वा, वा। अन आज हम गुरु भाई छा। लेधाताणी बंधनेम घालून कधीतरी मार्गदर्शन दिलं, एक वात ऊ जना भजनेम क म सांभळ लिदो। वा। लाख लाख नकला करून नकलाकारांचं, हा, राज्य, राज्य असते। वा, वा। लाख लाख नकला करून नकलाकारांचं राज्य असते। हा। आमचे काय दर्द भुजवून, हा, तुम्हाला हसवणे आमचं फर्ज असते। फर्ज असते। वा, वा। काई काई वातेरो दर्द, हा, वेळे गो काका? हा, चलो, लागतो लागतो पटरी पडिये गाडी, पण वेळेनुसार। जना भिलणेर शबरी, हा, हनु केते बरोबर, वा, विचार किदी, हा, मार एकली रे सारू, वा, वा। मार एके जीवे सारू, हा, जर अतरा भले जीव मार बाप जर एखादी दान कर माररो विये, वा, अतरा भले जीव जर मररे विये, हा, तो, वा, पण वाया करन काई लेकेरो। हा, वा। पण प्रसंग असोरो महाराज, वा, प्रसंग असोरो। हा, वा। टप टप पडरो तो पाणी। सबरीन वेळ काळी कोनी जना वेती रे रात पकड। चाल सतगुरुनाथ पकड मारो हात रे। भाटा भाटा पग मेलना। ए वा, वा, वा। छोरी चली जारी जंगलेना। कोई धुंडिये कत पकड मारो हात रे। चाल सतगुरुनाथ पकड मारो। वा, वा, वा। कारण हमारे भिया प्रेसिंग आबापूर, ए भिया सामती, माजी सरपंच ओरे सामती 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। आनंदा तुळशीराम राठोड, ए भियारे सामती 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। और साथोसाथ दुर्गा संदीप जाधव ईश्वरनगर, हे प्रेमी सामती 51 रुपया, ओमकार संदीप जाधव ईश्वरनगर इंदुरे सामती सुद्धा 51 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। बोले बोलेर माई 1-2 मिनिट वर पर वेजारे विये, म सेरकंती क्षमा मागूचू। आणि पुन्हा रूपी कार्यक्रमेन जसो जसो आपण रंग लाया वसो रंग आयेवाळो छ, पण भिलणेर शबरी जना जे वेळेन बापेर वातेन बगे कठेवाळ छ अतरा समजता आणि दुसरेर जीव न जायी चाय। वा। एरे सारू रातेर 12 वाजता, हा। रातेर 12 वाजता टप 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 पाणी पडरो तो, वा। पाणी पडरो तो किचड वे मेलो छ। हा। आणि किचडेम पग मेलती मेलती की तो प्रभाती मन पगेर इशारे धुंडल छ। हा। कधीतरी म पकडा जाऊं चू की नाहीतरी लाभ जाऊं चू। वा। पण वो वेळेर ऊपर भिलणेर शबरी भाटा भाटार ऊपर पग मेलताणी, हा। जंगलेर माई गी, वा। जंगलेम जायेर बाद साधुरो आश्रम कत मळो महाराज। वा, वा। साधुरो आश्रम कत मळो। हा। एक शेवटेर कडवा बोल दूचू न भजन थाम देवाळो छू। वा। उतंगेरे आश्रमे कना। ए वा, वा, वा। कई साधु वेते ओरे कना। वा, वा। एक बाई जारी रात पकड मारो हात रे। चाल सतगुरुनाथ पकड मारो हात रे। उतंगेरे आश्रमे कना। ए बोला। छोरी चली जारी ती भेटेना। कई साधु वेते ओत पकड मारो हात रे। सतगुरुनाथ पकड मारो। बाळू आडे माकलूरकर, ये हमारे भियारे सामती 101 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। कारण वो संतेन प्रार्थना एर सारू करेर छ, जना मातंग ऋषीरे आश्रमेर माई जाताणी कती उतंग ऋषी, कती मातंग ऋषी दी जाग दिना मायज महाराज। आणि वो आश्रमेरे माई जायेरे बाद कई शिष्य ओर कन छ, आणि ओरे माईती भिलणेर शबरीन आसरो देरे सारू। वा। बस सेवा करेती, हा। हनुमंतराया सेवा किदो, वा। सेवा किदो करन मंदिर छ, हा। भिलणेर शबरी सेवा कतरे दन करिये, कतराक दन करेरे बाद सेवारो फळ मळिये। देव माझा मी देवांचा, हा। संबंध मुळीचा विरळा जाणे। वा, वा, वा। देव तेथे संत, हा। संत तेथे देव। देव। दोई एक वेरे सारू एक रूप येणू लागच। हा। प्रसंग जर तिथे, वा। लारेर काळेर माई, वो पाणी माईरी मोटरे कोनी र, हा। हांडा मोटरे वेती, वा। हांडा मोटरे खेतेम ले जान फेक द, हा, वा। तो वन खाळिया फेके सारू वन जर चलायर रो, वा, तो, वा। मोटरेर माई गोबर आणि कीचड घोळन, हा। गदळो पाणी घोलेरो, वा। आणि ओर माई भरेरो, वा। ओर जिबली धाप जतलगू पाणी घालेरो। हा, वा। एक बार मोटर धापगी, वा। तो 10 एकर जमीनेन इरिगेशन करती ती। वा, वा, पण, वा। देवेन आगड्या काहीतरी देणू लागच। हा, वा। देरे बाद देव आपणेन दच। देव एक जागे को, हा। तू मेरे लिए 10 रुपए दान करके तो भी देख, वा। मैं तेरे लिए, हा। 10,000 दान कर दूंगा। वा, तू, वा। मेरे लिए 10 पग चलकर आकर तो भी देख, वा। मैं तेरे लिए 1000 पग चलकर आ जाऊंगा। शाबास। आपणे सारू देव आवच, पण देवे सारू आपणेन जाणू लागच। करा आतच कार्यक्रम थांबेलो छू। आज हो, आज हो रे वेराळू बाजा देवा, आज हो रे। यान भाव मरेरी गळे मातोन माळ घालू रे। वा वा। सेवालाल, जय सेवालाल।